आनंद हमनी कर जीवन में रहे लगी। और यीशु मसीह काय है? यीशु मसीह वचन में काय है? John gospel chapter 15 verse 11 में काय है? 11 पद में काय है कि मोर खुशी तोहनी में पूरा हो काय है। अगर यीशु मसीह के खुशी हमनी में पूरा होए लगी, तो हमनी के जीवन एक्चुअली मजा होए लगी या तो बेस्ट होए लगी, बहुत आनंद हमनी के जीवन में होए लगी। लेकिन आज ही हमनी देखबो, आज के जीवन में, आज के दिन में अगर हमनी देखबो, क्रिश्चियन परिवार बहुत आज ही खुशी में नहीं है। उधर जीवन एक्चुअली दुख में भरल है और कोनो खुशी उधर जीवन में नहीं है, आनंद एक्चुअली उधर जीवन में नहीं है। काले नहीं है? अगर हमनी जानबो तो बाइबल हम देखबो। बाइबल में का है? जेने कि यीशु मसीह संगे भाल रिलेशनशिप रखेला, भाल संगति रखेला, ओ मानुष के जीवन में या तो ओ परिवार में खुशी रहेला कहीं। हालेलुया। और ओ खुशी का खुशी है के बोले से एक उद्धार कर खुशी है के, छुड़ाने वाला खुशी है के, आनंद, ओ आनंद एक्चुअली परित्राण कर खुशी है के बोले हैं। हालेलुया। और एक हमने जखन तक नहीं जानबो, हमनी के जीवन में खुशी नहीं रहेला। हमनी खुशी पाए खातिर हमनी बहुत पैसा खर्च कर देला और बहुत रिलेशनशिप ला खोज चलेला, जहाँ कि मैं खुशी पाम, जहाँ कि मैं सेटिस्फाई हम, जहाँ कि मैं तृप्त हम। ओटा मोर सोच থাকে एक्चुअली। যখন মই एक्चुअली बाइबल के गम नहीं पाम और बाइबल से যখন নাকি মই नहीं খুঁজাম, তবে হলে মই জাস্ট টেম্পোরারি খুশি या तो টেম্পোরারি জয় মোর লাইফ में থাকি। আর এই বিষয়টা যদি हमनी চর্চা নাই করব, আলোচনা নাই করব, আর তবে হলে हमनी यार महत्व या जरूरीटा हमनी गम नहीं पाबे। हालेलुया। तो এটা जरूरी है, এটা विषय से लेके हमनी आज ही बात करबे। बाइबल में काय है कि हमनी खुशी में रहे के लगी और हमारे जीवन खुशी होके लगी बोल के बोले हैं। हालेलुया। और जखन बाइबल हमनी के बताइला, एक्स चैप्टर जखन हमनी ध्यान देबो, चैप्टर 2 वर्स 28 में ऐसन कहेला कि हमारे खुशीटा काले आइला बोले से जे परमेश्वर हमने के सही रास्ता दिखाई दे हैं और जोन रास्ता में जाए के मैं खुशी पाऊना बोल के बोले हैं। और परमेश्वर के उपस्थिति में, परमेश्वर के सामने या तो यीशु मसीह के सामने जब जखन मैं आओ ना, कहे कि मैं खुशी होना बोल के बोले हैं। एक्चुअली हमने खुशी केखन होबे? जखन एक्चुअली यीशु मसीह के संगे पहुँचबे, यीशु मसीह के लग करबे, हमने के रियल इनकाउंटर हमर जीवन में एक्चुअली यीशु मसीह से हमर होई, तबे হলে হে हमने एक्चुअली खुशी में जीवन যাপন করে পারবে। আর खुशी में যদি हमने जीवन যাপন করবো বা আমাদের জীবন के आनंद और खुशी में যদি हमने भरपूर करे लगी, तो हमने जाने के लगी एक्चुअली बाइबल में क्या है? Isaiah chapter 12 verse 3 में ऐसा लिखा है। ये मैं पढ़ देबो। ऐसा लिखा है, मैं इंग्लिश में पढ़ देता हूँ। "Therefore with joy you will draw water" बोल के बोले हैं और लास्ट में बोले, "from the well of salvation"। Hallelujah. हमने एक्चुअली जहाँ से हमने के उद्धार हुए है, जहाँ हमने के यीशु मसीह क्रूस में बलिदान दे के हमने के जीवन के उद्धार करे है, साल्वेशन हमने के दे है और साल्वेशन हमने पाही, ओहे कुआं से हमने की करबो बोल के बोले है? आनंद गिला लेबो बोल के बोले। हालेलुया। खुशी गिला लेबो, जॉय लाइफ हमने लेबो। हालेलुया। एक जॉय लाइफ যদি हमने लेख ले मन है, यीशु मसीह में हमने एक्चुअली जाए लगी। हमने एक्चुअली हमने खुशी पाए खातिर, নিজে के सेटिस्फाई होए खातिर, तृप्त होए खातिर हमने बहुत बहुत जगह हमने घूर चलेला। किंतु एक्चुअली जखन हमने यीशु मसीह में आबे, जहाँ उस साल्वेशन के कुआं रखे है और कुआं में से जखन हमने टानबो एक्चुअली बाल्टी से लेके, हालेलुया, हमने खुशी हमारे जीवन में आई बोल के बोले हैं। बाइबल में এটা কথা डिक्लेयर करे है जे हमने खुशी में जीवन यापन करे के लगी। Psalms number 16 verse 11 में बोले हैं, 11 में इटा ही कहे है कि हमने एक्चुअली खुशी में रह के लगी। परमेश्वर हमने के रास्ता देखा है और रास्ता में हमने एक्चुअली खुशी में अंदर जीवन यापन करे लगे। लेकिन आज ही परमेश्वर हमने के उद्धार दिखाई दे हैं, रास्ता हमने के दिखाई दे एक्चुअली हमने यीशु क्रिस्ट है के और हमने जान के यदि हमने एक्चुअली खुशी नहीं पाती अंदर जीवन में, that means हमने रियल यीशु क्रिस्ट के हमने अंदर जीवनটাকে समर्पित नहीं करे है या तो हमने रियल इनकाउंटर अंदर प्रभु यीशु मसीह संगे नहीं हुए हैं। এটা जरूरी है प्रत्येक जीवन, प्रत्येक परिवार में जे कि यीशु मसीह के ग्रहण करे हैं। अगर यीशु मसीह के हमने ग्रहण करी, अंदर जीवन खुशी हो लगी। যখন अंदर जीवन में खुशी होइला बोल के बोले है, তখনই বেলেগ মানুষগুলো एक्चुअली আবেন। তোর জীবন যদি খুশি নাই থাকি, তোর লাইফ যদি খুশি নাই থাকি, তো एक्चुअली কে I তোর সঙ্গে एक्चुअली? हालेलुया। যার সঙ্গে খুশি है, जहाँ आनंद है, वो जगह में মানুষ আগ খুঁজে না। হালেলুয়া। যদি খ্রিস্টান জীবন আহে আর একদম জেনে তেনে জীবনটা আহে, জেনে তেনে চলতি আর কোনো খুশি नहीं खे एक्चुअली, যদি অর্ক জীবন যাপন আহে, ওরকম যদি হান্দার জীবনকে লিড করতে চলাথি, তবে হলে কোনো রকম से एक्चुअली बेलेग মানুষ नहीं आवे एक्चुअली। अनबिलीवर्स, यानी कि यीशु मसीह की विश्वास नहीं करे, वो किर को विश्वास करे एक्चुअली? যেখন নাকি তোর মে আনন্দ দেখা পায়। যদিও তোর সঙ্গে চাউল নাই খে, যদিও তোর সঙ্গে एक्चुअली খাইকলে কোনো নাই খে, যদি তুই খুশি মে রহে পারথি, আচরিত পাবেন মানুষ। অ্যামেজিং, একদম আচরিত পাবেন। আর এই এটা আচরিত কামটা তুই দেখাক লাগে एक्चुअली। আজি সঁচা মোর ঘরে চাউল নাই খে বা মোর সঙ্গে খাইকলে কোনো নাই খে, পিঁধেকলে কোনো কাপড়া নাই খে, তথাপি মুই যদি খুশি মে আহি। হালেলুয়া। যখন মই খুশি মে আহি আর ও খুশি যখন নাকি পরিত্রাণ সে আইলা বকে বলে হ্যাঁ, ও পরিত্রাণ কুয়াশা যখন আমি খুশিটা আনবো एक्चुअली, তো তখন জগৎ के মানুষ দেখবেন বকে বলে হ্যাঁ। জগৎ में মানুষ ला পয়সা দিয়ে দেখে খুশি হয় খাतिर পয়সা পেলাথেন या तो ভাল এক লুগরিয়া খোঁজ চলাথেন, जहाँ से জয়ফুল লাইফ খুঁজথেন एक्चुअली, কিন্তু নাই পাথেন। ভাবে না যে মুই কিরে খুশি করাম, মুই কাকো কাপড়া লাই দিলে সে খুশি হয়ে যায়, আনন্দ পায়। কেউ তো ভাবে না যে মুই একটা গিফট they them তো ও বহুত খুশি হয়ে যায়। या हमने जस्ट टेम्पररी खुशी, टेम्पररी जय है हमने खोज चलो थे, কিন্তু রিয়েল আরও ইন্টারনাল খুশি एक्चुअली यीशु मसीह में আইকে পাওয়া যায় না। আর যে নাকি এটা খুঁজিকলে ট্রাই করেলা, উহে পাইলা बोल के बोले हैं। बाइबल में कहे है, जे মান খুঁজবাই ও মানে পাবাই बोल के कहे है। আর যে নাই খুঁজি एक्चुअली নাই পাই। हालेलुया। तो এটা खातिर इम्पोर्टेंट है। The First Samuel chapter 2 verse 1 में ऐसा कहे है कि मोर मन यहोवा में आनंद करेला बोल के है। एक्चुअली हमारे मन एक्चुअली ईश्वर में आनंद होके लगे। सामुएल का है कि सामुएल के जीवन में एक्चुअली वो आनंद करत रहे, एक्चुअली और मन से आनंद करत रहे। कार में? यहोवा में होई के या तो परमेश्वर में होई के वो आनंद करत रहे। प्रेज the Lord. Actually हमने आनंद नहीं करबो ईश्वर में आए के, that means हमने एक्चुअली ভাল খ্রিস্টান जीवन যাপन हमने नहीं करते हैं। एक्जैक्टली यीशु ख्रीष्ट जिरको हाका है, हमने के आनंद जीवन যাপन करे हाका है क्रिश्चियन लाइफ में भरपूर जीवन। ओ जीवनटा एक्चुअली हमने আমাদের জীবন में हमने एक्चुअली ওটা रिफ्लेक्ट नहीं करते एक्चुअली। हालेलुया। এটা खातिर এটা विषय से लेके हमने बात करे के लगी और जाने के लगी। एक्चुअली बाइबल में का है, मुई बहुत सारा आनंद मुई पाम बोल के है। अगर हमने हंसा के बहुत सारा आनंद पाए के लिए मन है या तो बहुत सारा आनंद हमारे जीवन में गुटाए के लिए है, तो एक्चुअली हमने यीशु मसीह में एक लगी, परमेश्वर में एक लगी, हमने के बहुत सारा खुशी और आनंद से हमने के भाईर दी। আর এই খুশি পাই খাतिर হলে एक्चुअली First Chronicle chapter 16 verse 27 में लिखा है ওরকম, তোর सामने या तो परमेश्वर के सामने शक्ति है बोल के बोले, खुशी कर खातिर और आनंद है बोल के बोले। परमेश्वर में যখন हमने आबो, एक्चुअली हमने बोलने सब बहुत शक्ति বা ताकत পাবো बोल के बोले है। আর সাথে সাথে हमने খুশি হবো বলে, আনন্দ হবো বল के बोले। হালেলুয়া। আর এইটাই খাतिर আজি আমাদের জীবন খুশি में থাকে না। যদি আমাদের খাইক नहीं खे, যদি हमने बीमार में ही और যদি हमने जी कुछ আমাদের জীবন में परिस्थिति चले है, কিন্তু हमने खुशी में ही एक्चुअली। আর এটাই बता है एक्स चैप्टर 2:28 में कहते हैं। एक्स पासनी कर्म यानी कि प्रेरित के काम चैप्टर 2 वर्स 28। इसन यहाँ लिखा है, ऐसा लिखा है, मैं पाठ कर देख चाहता था। 28 में ऐसा लिखा है, "You have made known to me the way of life" बोल के बोले हैं और "You will make me full of joy, hallelujah, in your presence"। Hallelujah. তো এই আনন্দ যদি আমি यीशु में যদি আইকে যদি আমি করবো, एक्चुअली আমি আনন্দ জীবন যাপন করে পারবো। আজি আনন্দ জীবন যাপন যদি हमने करे के लिए इच्छा करेला, प्रभु यीशु मसीह में आए के करे लगी। और बाइबल हमने की स्पष्ट काय है कि तोने प्रभु में থাক के आनंद करा बोल के बोले है। আরো বলবো, তোনে আরো আনন্দ করে থাকবা बोल के बोले है। तो हमने एक्चुअली आनंद एक्चुअली नहीं करे पारो थे। एक्चुअली जिसको हमने क्रिश्चियन मनुष्य जितना है, एक्चुअली वो आनंद एक्चुअली नहीं है। तोने आनंद करबा बोल के बोले है। आरो मैं बोलो थे, तोने आनंद করে থাকবা।